पाकिस्तान जी पावर पॉलिटिक्स जेका आहे उहा बिल्कुलु माण्हुनि जे जेको आहे सो फेवर में न आहे। उहो इन करे कोन्हे जेको तबिका जेके आहिनि सो हमेशह चूंडिजी अचनि था, उहे पंहिंजे ई जेको आहे सो मुफ़ादनि में ऐं पंहिंजे जेको आहे सो क्लास जे हुन में उहे कानून पास कनि था। ऐं उहो पर पोइ बि जेको जेका बि आहे जो पार्लियामानी सियासत या पावर पॉलिटिक्स उहा बहितर आहे कि बदतरीन डिक्टेटरशिप खां। ऐं पाकिस्तानी पार्लियामेंट पॉलिटिक्स खां पुछी उहा बदकिस्मती सां गुज़िरियल 3 ॾहाकनि खां 4 ॾहाकनि खां हिकिड़ी बल्कि 3 ॾहाका चऊं हिकिड़े गाइडेड मिज़ाइल वांगुरु हिकिड़ी गाइडेड पार्लियामेंटेरियन पॉलिटिक्स आहे। मिसाल तव्हां पार्लियामेंटेरियन्स खे प्रोडक्शन आर्डर ते घुराए नथा सघो, कहिड़ी पार्लियामेंट पॉलिटिक्स आहे जेको आहे सो इहा जंहिंमें जेको आहे सो पार्लियामेंटेरियन्स अची नहीं कोन था। स्पीकर पाण थो चए त इहा मुंहिंजे वस में न आहे, या हिकिड़े सूबे जो सिंध जो स्पीकर जेल में हुजे जेको आहे सो इन मां तव्हां सम्झी सघो था जेको आहे इहा कहिड़ी पॉलिटिक्स आहे। पाकिस्तान में जेके मज़हबी पॉलिटिक्स रही आहे उन ते अव्हांजो छा ख़्यालु आहे? मां इन जो जवाबु ॾियण खां पहिरियों हिकिड़ी ॿी ॻाल्हि ऐड कंदुसि त पावर पॉलिटिक्स पाकिस्तान जी कहिड़ी बि रही हुजे, पर भले जेकी तमामु जेका पॉज़िटिव ऐं पावरफुल पासो जेको पाकिस्तान जो आहे उहो आहे पाकिस्तान में जमहूरियत जी तहरीकूं उहो तमामु काफ़ी मज़बूत रहियूं आहिनि। ऐं उन में दोस्त वेठा आहिनि तमामु नंढी उमिरि में हुननि जनूं काटियूं मिसाल महेश वग़ैरह, त माण्हू रुॻो इलेक्शन जी डेट मुक़ररु कराइण लाइ बि पंहिंजे सीननि ते गोलियूं खाधियूं आहिनि। इहो इस्लामी मुल्कनि में मुस्लिम कंट्रीज़ में ॿियो किथे बि नथो मिले। पर वरी तव्हांजे सवाल ते अचां थो त पाकिस्तान जे माण्हुनि जो शुक्रगुज़ार आहियां जो हुननि मज़हबी सियासत खे हमेशह वोट में रिजेक्ट कयो आहे। ऐं मां नथो सम्झां त जेकॾहिं फेयर एंड फ्री इलेक्शन्स हुजनि त पोइ मज़हबी पार्टियूं एतिरो मैटर कनि थियूं। तव्हां चवंदा त जे यू आई कहे थो उनखे के ॿिया सभु थी सघनि था, पर मज़हबी पार्टियुनि खे हमेशह मजमूई तौर ते पाकिस्तान जे माण्हुनि जेको आहे ठुकरायो पियो आहे। जेको आहे लेफ्ट जी पॉलिटिक्स बि अहिड़ी मज़हबी पॉलिटिक्स वांगुरु कमज़ोर आहे जेको आहे उनखे बि जेको आहे। पर लेफ्ट में जेको बि शऊर आहे सोसाइटी में उन में लेफ्ट जो जेको आहे सो वॾो हथु रहियो आहे। ऐं पर लेफ्टिस्ट जेको आहे सो फिक्शनलिज़म में घणी रही आहे। मां त हाणे एॾो सियासत मुंहिंजो कोन्हे, पर लेफ्ट जी पॉलिटिक्स जेको आहे उनजो पंहिंजो हिकिड़ो रोल रहियो आहे, पर उहो एॾो को वॾो हिकिड़ो तमामु ऑप्टिमिस्टिक रोल न आहे जेको आहे। मां नथो सम्झां जेको आहे हा जमहूरियत जो जॾहिं बि ज़िक्र ईंदो बहाली जो हुन में बिल्कुलु पाकिस्तान जी लेफ्ट जी पॉलिटिक्स ईंदी। पर जेकॾहिं तव्हां लेफ्ट जी पॉलिटिक्स नेप था चओ त उनजी तमामु शानदार रही आहे। पर सॼी लेफ्ट खे तॾहिं त नेप वारा बि कोन चवंदा त असीं सफ़ा लेफ्टिस्ट आहियूं। त कॾहिं कॾहिं पीपुल्स पार्टी बि नथी चए त असां लेफ्टिस्ट आहियूं। जेको बिलावल भुट्टो चए थो त मज़हब खे जॾहिं मौक़ा परस्ती जी हद आहे जॾहिं चए थो मज़हब खे जेको आहे सियासत में दख़ल न ॾे, वरी साई पगड़ी पायो बि बीठो आहे। त इहो जेको सो ईअं आहे सही चक्कर। अव्हांजे ख़्याल में कम्युनिस्ट पार्टी जो कहिड़ियूं ग़लतियूं आहिनि हू कामयाबु न थी सघी? सुठो त कामयाबु न थी सघी। जेकॾहिं हू कम्युनिस्टनि जो असां ॾिसूं था त दुनिया में हिते जी घटि था थियनि। मिसाल आउं जिते वेठो आहियां हिते मीर थिए मैक्सिमम गोरकी खां वठी मीर थिए पिए सभु अची आख़िर में दुनिया जा मज़दूर घटि थी वञो जेको आहे दुनिया जा सारा कम्युनिस्ट अमेरिका में घटि थी वञो। छो कर मां न हुउसि कम्युनिस्ट बाक़ाइदा न हुउसि, न खणंदा हुआ। हिनखे ख़बर आहे त मां मुनहरफ़ीन जेके रूसी हुआ सोल्जेनित्सिन वग़ैरह उन्हनि जो हामी हुउसि। पर कम्युनिस्टनि जो इहो हो त हिकिड़ो त उहो रिजिड हुया, हिकिड़ा मुल्की एजेंट हुया, गैर मुल्की एजेंट हुया। मिसाल हुन अहिड़ी ॻाल्हि जेम्स चए थो न उहो मतिलबु एजेंट न हुयो। उहो चवंदो हो हिंदुस्तान खे मूंखे आज़ादी ॾियो करा, पर उहो एजेंट न हुयो। मतिलबु त हीअ जेको हुया न बिल्कुलु के चीन जा एजेंट हुया, के रूस जा एजेंट हुया। त हिननि जो जेको पंहिंजो हुयो पार्टी मैनिफेस्टो उहे ॿाहिरां ईंदा हुआ। इवन त जाम साकी जो जेको सुप्रीम कोर्ट में बयानु हो उहो बि काबुल मां छपिजी आयो हो। माना काबुल मां ऑर्डर आयो हुन खां पोइ लिखियो त हिते वियो। सो इहो ई सबबु हो जो हुननि कॾहिं हितां जी द मिसक्रिएट द मूड ऑफ मासिस। ऐं इहा रेवोल्यूशन मिसाल तौरु पेमेदा रियाज़ उहा शाइरा हुई जंहिं कॾहिं बि हिन नाम निहाद सोर इनकलाब खे वेलकम न चयो।
करण पायूं को नारेबाज़ी में कोन्हे। माना हिननि जीअं चयो न त वेलकम वेलकम रशिया वेलकम, अहिड़ा उन नारा हयां। उते जेको थींदो उहो मिसाल तौरु KGB जो बिल्कुलु दख़ल हो। जीअं जेके सिंधी तंज़ीमूं आहिनि ई ठगा ठुकी वारियूं, हिननि जे जीअं हिंदुस्तान सपोर्ट थो करे ईअं हिननि खे राह थी करे, त हिननि खे जेको आहे KGB कंदी हुई, बाक़ाइदा कंदी हुई। और पोइ विढ़िया बि तीअं ऐं पैसनि ते बि विढ़िया। ऐं मां सम्झां थो की अगरि रूस मुदाख़लत न करे हा अफ़गानिस्तान में त असांजो हालत सुठो वञे हा। ऐं ट्रेप थिया जेको बिज़नेस जी थ्योरी हुई, जेको ट्रेप थिया। पर पाकिस्तान जी कम्युनिस्ट पार्टी हमेशह ॿारहीं लाइन वठी आई। हिंदुस्तान मां चयूं त तव्हां वञो पाकिस्तान, कमरेड वञो, सजा ज़हीर आयो, ॿिया आया। इंडिया एक्सटेंशन हुई न CPI जेका आहे, त पाण बेस्ट तमामु सॼी राति करे सघूं था। त CPP जेका हुई CPI जो एक्सटेंशन हुई। जीअं UPCP में जीअं खणी आया तीअं इनकलाब कोन आयो, किले में इनकलाब खणी आया, रुगो जॻहियूं वॻियूं कोन खणी आया, उन किले में इनकलाब खणी आया। मसाल तौरु चऊं साईं सॼी उमिरि असांखे चवंदा रहिया तुफ़ैल अब्बास ने पकड़वाया हसन नासिर को, सॼी उमिरि ॿुधाईंदा रहिया। हिकिड़ो त ॿुधाईंदा रहिया CID जेको सभु माण्हू CI एजेंट आहिनि। मूंखे हिते ख़बर कोन पए केरु CI जो एजेंट आहे। माना एॾो माना तमामु आसानु आहे कंहिंखे चवणु त हीउ CI जो एजेंट आहे, ISI जो एजेंट आहे। माना पोइ ISI जेका आहे या CI जेका आहे या राज जेका आहे, माना एॾियूं हुननि जूं वर्किंग जेको आहे एॾी आहे जो हिकिड़े आम माण्हू लेमैन खे ख़बर पइजो वञे फलाणो जेको आहे उहो। सो हिक ॿिए खे जेको CI जो एजेंट मतिलबु पली जेके असीं सॼी उमिरि CI जो एजेंट चवंदा रहियासीं। जॾहिं करे जेम्स खे बि चवंदा रहियासीं। उहो कादिर बख्श निज़ामाणी हो जेको बर्तानिया में रहियो जॾहिं, उनखे बि सॼी उमिरि जेको आहे सो हिक ॿिए खे CI जो एजेंट चवंदा रहिया। सो इहो जेको हो हिकिड़ो ग़ैर मुल्की ऐं पंहिंजे माण्हुनि जे मूड खे न सम्झणु, मज़ाज खे न सम्झणु, उन खां पोइ सो इहा हुन में। ऐं ॿियो आज़ादियूं न ॾियणु, ॿियो सफ़ा आज़ादियूं न। मिसाल तौरु कंहिं बि कम्युनिस्ट मुल्क में हमजिन्स परस्ती जो सदा मौत आहे। इवन क्यूबा में बि ॿुधायो न, इहे माण्हू जा परथिया तव्हां ॿुधायो जेको आहे सो मतिलबु आज़ादियूं कोन्हनि। मिसाल तौरु मतिलबु परे कोन्हे हिते। मतिलबु असां चऊं था भई क्यूबा जेको आहे सो हुन में चे गबेरा हीअं पियो नजीब माण्हुनि जो हिकिड़े हुन में हुयो खाद में अलाए कंहिंमें माण्हुनि जो अखियूं कढंदा हुआ। उहो रूसी जेको हिकिड़ो ॿियो आयो गोरबचे खां पोइ। मां नथो सम्झां त इंसानी आज़ादियुनि जी जेकी गारंटी कम्युनिज़म में हुई ऐं उन में कम्युनिस्ट पार्टी जेका पाकिस्तान जी हुई उहा अञा वधीक रिजिड हुई। ऐं उन में इंडिविजुअल वञी सघां। जंहिं पार्टीअ जो सेक्रेटरी जनरल इमदाद काज़ी हुजे हुन मथां अंदाज़ो लॻाए। हुनजी घरवारी हेॾी शाइरा हुई, उहो केॾां हुई शाइर, हुन मथां अंदाज़ो छा माना इहो आहे सॼो कम्युनिस्ट पार्टी जो त वधीक कावड़ आहे शायदि। पर मां अवामी तहरीक ऐं रसूल बख्श अली जो वाह मतिलबु त अवामी हू कोन चवंदा आहिनि त तेरे जाने के बाद तेरी यादि आई। असां रसूल बख्श अली जे साहिब खे जेको आहे सो सम्झंदा हुआसीं पंहिंजो। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे त उहा बि वरी इहा जेका मोरूसी सियासत हुई इन जो शिकार थी। पर हुन हिकिड़ो कमु हो त मतिलबु पंहिंजे पुट खे हुन जेको आहे पॉलिटिकली डिसोन कयो, माण्हू हुन तयारु कया। पर हुनजो वरी उनजो बि इहो तरीक़ो वरी जेको आहे थोरी जेका पार्टी डिक्टेटरशिप हुई जेकॾहिं इहा न हुजे हा त शायदि जेको आहे सिंध में इनकलाब। हाणे न पलीज जो बि इहो उनजी बदकिस्मती इहा हुई त उहो बि सिंध में पैदा थियो। ऐं हुन प्रोग्राम जेको आहे उहो प्रोग्राम न हो उन शख़्सियत में, पर हुन सॼो कयो बाक़ाइदा माण्हू ठाहियईं। पर हुनजो बि इहो मसइलो हो चीनी इनकलाब ऐं सॼो हुनखे बि माउ थियण जो शौक़ु हुयो। जेको आहे सो इहे निकिता हुया घर खां लेनन थियण ऐं ज़ार थी विया पंहिंजे जाम साकी श्याम मुंहिंजो दोस्त हो ऐं तमामु सुठो माण्हू हो। हुनजी जमहूरियत जेका जॾहिं बि पाकिस्तान में जमहूरियत जी बहाली थींदी यादि कयो वेंदो। उन में जाम जो जेको आहे सो नालो अॻियां ईंदो। पर जाम ज़ाहिर आहे जेतिरा टार्चर सटा ऐं सॼा उन में ज़ाहिर आहे त हू सही न हो, चाक न हो ऐं माण्हू ज़बरदस्त हो। वरी बि उहो वरी ईअं थियो न त जेको आहे सो पार्टी ब्यूरोक्रेसी जो शिकार रहियो जेको सॼी ॻाल्हि इहो आहे। आख़िरी सवाल, हसन मुश्तबा थियणु छा थो चाहे, आइडियल छा आहे उन वटि?
کو بنا آئیڈل نہ ہے میں تو کوئی خیال ملسان خیال دے وہ آئیڈل نہ ہے شکریہ کریا ماتم ہے اور بسی بسی آنسو ہے صحرا صحرا آنکھیں ہیں اور مقتل مقتل نعرہ ہے سنگ ستاروں کے لے کر وہ چاند چمکتا نکلے گا جب قتل ہوئی سو خوشبو ہے تم کتنا رستہ روکو گے جب قتل ہوئی سو خوشبو ہے تم کتنا رستہ روکو گے وہ عورت تھی یا جادو تھی وہ سر پر چڑھ کر بولے گی ہر زندہ کے ہر مقفل کو وہ چابی بن کر کھولے گی اور شور ہواؤں کا بن کر وہ آنگن آنگن کھولے گی تم زندہ ہو کر مردہ ہو وہ مردہ ہو کر زندہ ہے وہ دکھی دیس کی کوئل تھی یا تھر میں برکھا ساون کی وہ دکھی دیس کی کوئل تھی یا تھر میں برکھا سامن کی وہ پیاری ہنسی بچوں کی یا موسم لڈیاں پامن کی تم کالی راتیں چوروں کی وہ پنکھ پکیرو موروں کی تم کالی داڑھی والے تم خاکی وردی والے ہو یا کالی داڑھی والے ہو تم اپنے اور پرائے ہو اندھیاروں کے پالے ہو تم اپنے ہو یا پرائے ہو یا تم اپنے اور پرائے ہو یا اندھیاروں کے پالے ہو تم نیلے پیلے اودے ہو یا گورے ہو یا کالے ہو تم ڈاکو چور لٹیرے ہو یا قومی گنڈے سالے ہو وہ شام شفق کی آنکھوں میں وہ سونی ساگ سویروں کی وہ شام شفق کی آنکھوں میں وہ سونی ساگ سویروں کی وہ بیٹی تھی وہ بیٹی مل مزدوروں کی وہ بیٹی مل مزدوروں وہ بہن کسانوں کی پیاری وہ بہن کسانوں کی پیاری وہ بیٹی مل مزدوروں کی وہ قیدی تھی زرداروں کی عیاروں کی سرداروں کی جرنیلوں کی غداروں کی ایک ملیتی لڑکی تھی اور پیشی تھی درباروں کی وہ بیٹی تھی پنجابوں کی خیبر کی بولانوں کی وہ بیٹی تھی پنجابوں کی خیبر کی بولانوں کی وہ سندھ مدینے کی بیٹی وہ نئی کہانی کربل کی وہ خون میں لت پت پنڈی میں بندوقیں تھی بم گولے تھے وہ تنہا پیاسی ہرنی تھی وہ ہر سو قاتل ٹولے تھے اے رت چناروں سے کہنا وہ آنی ہے وہ آنی ہے وہ سندر خواب حقیقت بن چھا جانی ہے وہ بھیانک سپنا عامر کا وہ دریا دے سمندر تھی جو تیرے میرے اندر تھی مائی فیوریٹ لائن وہ دریا دے سمندر تھی جو تیرے میرے اندر تھی وہ سوندھی مٹی سندڑی کی وہ لڑکی لال قلندر مہربانی لیڈر असां कोशिशि कई त हसन मुश्तबा नाम्यारे सहाफ़ी ऐं अदीब ऐं हाणे त वरी शाइर बि उन सां कुझु ॻाल्हियुनि ते ॻाल्हाइजे हू घणियूं ॻाल्हियूं करे सघे थो घणियुनि ॻाल्हियुनि जा जवाब ॾेई सघे थो ऐं हू अॼुकल्ह त अमेरिका में रहण जे करे अमेरिका समेत दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि खे हितां जीअं वेही ॾिसे थो उन ते बि हुन सां सैर हासिल गुफ़्तगू करे सघिजे थी पर कुझु हुन वटि टाइम घटि आहे कुझु असां वटि टाइम घटि आहे पर असां लीडर टीवी लाइ ज़रूरी था सम्झूं त हुनजी महिरबानी मञूं त हुन असांखे टाइम ॾिनो ऐं मूं जीअं शुरू में ई हुनखे रिक्वेस्ट कयो हो त की अनोखियूं ॻाल्हियूं ॿुधाए त अव्हांखे हसन जे मुख़्तलिफ़ ॻाल्हियुनि मां के नयूं ॻाल्हियूं बि मिली हूंदियूं के अनोखियूं ॻाल्हियूं बि मिली हूंदियूं ऐं हुनजे कालमनि खां वठी हुनजे लिखतुनि खां वठी हुनजे बाक़ी ॻाल्हियुनि खां वठी तव्हां हिन इंटरव्यू मां हिननि ॻाल्हियुनि मां महज़ूज़ थिया हूंदा तव्हांजी वॾी महिरबानी